दावत ॾींदासीं टंडो मोहम्मद ख़ान जे रिपोर्टर खे हबीब शेख साहब जिथे हबीब शेख साहब टंडो मोहम्मद ख़ान जो रिपोर्टर आहे। अदा तव्हांखे मुबारक हुजनि अवॉर्ड जूं, ईअं महिनत कंदा रहो ऐं अवॉर्ड वसूल कंदा रहो। शेख दादू अस्सलाम वालेकुम। हबीब शेख टंडो मोहम्मद ख़ान गुज़रियल धरती टीवी सां 60 साल थिया आहिनि। 60 न सही 8 ऐं असांजी जेकी नई मैनेजमेंट ऐं असांजा जेके हिते ज़िले रिपोर्टर ऐं ब्यूरो चीफ आहिनि उन्हनि सभिनी खे आउं मुबारकबाद ॾियां थो। ऐं असां मुख़्तलिफ़ ॿिनि मैनेजमेंट सां गॾु कमु कयो, पर आउं सम्झां थो जेकी हाणे हिन वक़्तु जेकी मैनेजमेंट आहे उन असांजी हीउ जेको असांखे अवॉर्ड ॾिनो आहे असांजी हौसला अफ़ज़ाई कई आहे, जंहिंजो आउं इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां। थैंक यू। वॾी महिरबानी साईं, सलामत हुजो, ईअं महिनत कंदा रहो। अवॉर्ड तव्हांजो।